हाय, देख के इसे मुंडे सूट ल्या री, अक भूंड लिकड़ै अर माखी बड़ै। Our new बात मारै, मैं न्यू कहूँ, ओहो, जलन। हेलो, शीला। ए, आज तो बरड़ा के छत्ते में हाथ दे दिया था। और के, कह्या नी करती मैं, या लुगाई कोन्या, बरड़ा का छत्ता सै, इस तै बच कर रह्या करो। आज मैं फंसगी उसके, वो बरड़ा के छत्ते कै मैं फंसगी। और ए शीला, वा मैं गोबर गेरण जा थी, our new बोली, आ जाइए, सूट देख जाइए, छोरी आ री थी। अर मन्नै भी धर कै तसला बारणे आगै अर मैं भी बड़गी, मैं कहा, ल्या देख ल्यूं किसे क तीळ ल्या राखी है। बेरा तो सै मन्नै उसकी नीत का। अक ऊँ भी कोई गाल में बोल पड़ै तो जब भी न्यू बरड़ की तरियां लड़ण भाजैगी। और इका तो ताते चमटे लावै, और बरड़ तो ताते चमटे के काबू में आया करै। घणी ऊत लुगाई है। आए लामणियां में गेहूं में इस छोरी नै बुलावैगी अर तीन चार किल्ले आप्पे काटेंगे अर आप्पे सारा काम करेंगे। अर उसती फेर पांच चार सूट दिखावैगी, ना चप्पल ल्यावै ना और कुछ। अर फेर न्यू दुनिया तै दिखा देगी, मैं पांच सूट ल्या राखे थे। इसे सूट थे, तन्नै सच्ची बताऊं, 2-2 गज की तो उनकी चुन्नी थी। 500 के दो, यो पादा बेचण लाग रह्या। और 15 सूट लिए थे एक दिन। ना, दे पांच राखे थे कती, 15 के 15 नहीं दिए कती भी। झूठ बोलूं मैं, हैं? ए नहीं, ए पांच सूट कर राखे थे, दो तो थे 250, 250 के। हाँ, एक ल्या रहा, एक 500 का था, वो बेचारी नै समुआ राख्या था, पहर के जाण खातर। ड्रेस है, हाँ, ड्रेस है नणद तो। के करै बोल्या, माँ रही ना, बाबू रह्या ना। अर मैं उस तै न्यू कहूँ, मैं कहा, "ए, तू इब लामणियां में क्यों आया करै? तू जून की छुट्टियां में आया कर बालकां नै लेकै। इब तेरे बालकां की बिरान माटी उड़ै हो री, तू आड़ै आ री, कौण उड़ै टिकड़े पोवैगा? अर तू जून की छुट्टियां में आवै, मैं कहा, 10 दिन, 15 दिन जब डट ज्या, सारी बहू जब जावै, सारी छोरी जब आवै, जून की छुट्टियां में तो आंदी होंगी।" और ना बोल्या, "भाभी कोन्या, या तो कोन्या बसण देंदी, या तो मन्नै आई लामणियां बुलावै, अर ना आऊं, अर तो फेर वाए बात सै अक घर बगड़ै, पीहर छूटै।" हाँ, मैं कहा, या बात भी है। फेर मन्नै तो कह्या, आए, मैं कहा, कि चप्पल क्यां तै ना ल्याई, चप्पल भी ल्या देंती। न्यू बोली, "और पर कै दी थी, इब के टूट गई होंगी भाई।" मैं बोली, "पर के तो इतनी तन्नै चप्पल नहीं ली है दूसरी?" इतनी भूंडी मुंजण लुगाई है, बता, इसे चिथड़े दे राखे, भूंड बड़ै अर माखी लिकड़ै, इसा काम था उनमें तो कती। और मन्नै तो एक अन्य काल, मैं तो कह्या ही, मैं कहा, "बेबे, ऊँ बेशक तू गाल में का घणी चटक मटक चालै है, अर मैं कहा, इसी इसी बात मारै, तू न्यू कह ऑर्गेंजा के सूट पहरूं मैं, तू ऑर्गेंजा का ही छोरी का क्यां तै ना ल्याई?" हैं, बता, है घणी माड़ी लुगाई है फेर या तै। हैं, 15,000 दुकान आले के कर राखे थे इसनै। फेर या आप पहरै सै। हाँ, आप तो सुथरे सूट पहरै या। बता, 15,000 ईब दे के आएगी वहां मैं। आए बोले, "15,000 तो छोड़, तू 5,000 का छोरी तै क्यां तै ना दिया?" बता, अर सारे काम करवा के गई, लामणी करवाई, कढ़वाए गेहूं, तूड़ा ढुआया, अर गेहूं नै ठेक्यां में भी घलवा के गई है बेचारी। रोण में तो कसर नहीं थी, मन्नै तो 100 रुपये दे दिए, मैं कहा, "ले बेबे।" हे, वा तो बस तीन बजे चुकारी न्यू बोली, "भाभी, घणे हैं।" मैं कहा, "कोई ना, छोरी का तो किते नहीं जाया करता, कोई बात ना।" मैं कहा, "ले ले।" और के करै, बोल्या, "भाभी, आणा पड़ै, मजबूरी है।" मैं कहा, "हाँ, ठीक सै, वा उसकी भी बात सही है।" मैं कहा, पर इतनी बड़ाई मार, मैं तो कह आई, मैं कहा, "ना, कोई स्वाद आली बात नहीं।" मैं बोली, मैं कहा, "क्यों आया करै?" मन्नै छोरी तै कह दिया, मैं कहा, "क्यों आया करै इसकै? के जरूरत लाग रही है तन्नै? अपणा घर में नहीं काम करै, इतने का तो तू अपणा उड़ै भी काट लेंती गेहूं।" आए और बोल्या, "काट क्यां तै ना लेंती, मन्नै तो या इस टाइम पै बुलावै है कती।" ओ, ए, वा तो छोरी तो चली गई, अर फेर म्हारै तो घरां आई लड़ण। इसके पापा तो न्यू कहण लागे, बोले, "या म्हारै उड़ै ना लड़ाई करवाण गई थी म्हारी नणद भाऊजां की।" वो तो न्यू बोले, ठा कै घेसड़ा न्यू बोले, "भाज जा, के बताऊं, आए मारूंगा बड़े बरड़ के छत्ते कै।" तो बोला, "डंडे तै छत्ता टूट्या करै, चली जाइए, ना बणा दूंगा तन्नै।" और वा तो गाल में गई सी भाजी गई, कदे पाछै ही लाग ले। तो मन्नै तो आज इसे बरड़ा के छत्ते में हाथ दिया, मुझसा ए पांडा छुट्या मेरा तो। और की ना, आगे तो स्याणी होगी, मन्नै क्या जाणा है, पर या घणी बोर मारया करती, जा तो चली गई देखण की मारी, मैं तो कह भी आई। हाँ, और वा फूले की बहू भी आगी थी गेल्या ही, दो चार उसनै कह दी, कती आग लाग गी, टाइम पै कह दी। और लुगाई डरै है ना। और के, चल ठीक है बेबे, चाय बणाऊँ हूँ मैं तो। ठीक है।